अग्नि के पास कमल का पौधा उग नहीं सकता, तो क्या करें? आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 24 अक्टूबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है सत्संग की आवश्यकता। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि अंतःकरण में ज्ञान रूप ज्योति कैसे जगेगी? अग्नि के पास कमल का पौधा उग नहीं सकेगा। सारा दिन माया का चिंतन करने से शांति कैसे मिलेगी? भाई सत्संग में क्यों नहीं आते? कहेंगे कि स्वामी जी समय ही नहीं मिलता। व्यवसाय नहीं करेंगे तो बच्चे भूख में तड़पते रहेंगे। घर की करें अथवा हरि की, ठीक 1 घंटा सत्संग नहीं करते, फिर भला कई जन्मों की आग जो जल रही है वह कैसे बुझा सकोगे? यह सरल बात है क्या? हमारे हृदय का अंधकार तभी दूर होगा जब हम प्रतिदिन सत्संग करेंगे। जय राम जी की। हम केवल स्वयं को सुखी रखना चाहते रहे हैं, दूसरे सुखी रहें चाहे दुखी रहें, उनकी कुछ परवाह न करना यह भूल है। जय राम जी की। तारीख़ 24 अक्टूबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे सत्संग जी ज़रूरत। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त अंदर में ज्ञान रूपी जोत कीअं जॻंदी? बाहि जे भरिसां कमल जो ॿूटो उभरी कोन सघंदो। सॼो ॾींहुं माया जो चिंतन करण सां कहिड़ी शांती मिलंदी? अबा सत्संग में छो नथा अचो? चवंदा त साईं टाइम ई कोन थो मिले। धंधनि जी न कंदासीं त बच्चा बुख में पिया पाह थींदा। घर जी करियूं या हर जी? ठीक 1 कलाक सत्संग नथा करियो, पोइ भला जन्मा जन्म जी आग जा पई ॿरे उहा कीअं बुझाए सघंदा? इहा सवली ॻाल्हि आहे छा? असांजे अंदर मां अज्ञान रूपी ऊंदह तॾहिं दफ़ थींदी जॾहिं असीं हर रोज़ सत्संग कंदासीं। जय राम जी की। असां सिर्फ़ पाण खे सुखी रखणु चाहियूं था, ॿियनि जो नथा सोचूं। इहा हिकु भुल आहे। जय राम जी की। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीलाशाह प्यारा। इहा मिंथ मञींदे तूं, कामिल करणीअ वारा। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीलाशाह प्यारा। मूंखे नाज़ आहे तो ते, नंगी नंग निभाईंदे। मूंखे नाज़ आहे तो ते, नंगी नंग निभाईंदे। ॾेई हथड़ा हिमत जा तूं, भवसागर तारींदे। ॾेई हथड़ा हिमत जा तूं, भवसागर तारींदे। ही सवाल अथई सभ जो, कर बाझ तूं बाज़ारा। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीलाशाह प्यारा। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीलाशाह प्यारा। तूं वैरागी जोगी, तुंहिंजो जोग निरालो हो। तूं वैरागी जोगी, तुंहिंजो जोग निरालो हो। तुंहिंजे। مک ۾ ڏٺم سائين، ڀڳتيء جو اجالو هو. تنهنجي مک ۾ ڏٺم سوامي، ڀڳتيء جو اجالو هو. تو ته سار لڌي سڀ جي، عالم جا آڌارا. ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا. ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا. چوي داس چني تو در، ڪيئي آشون پڄائي ويا. چوي داس چني تو در، ڪيئي آشون پڄائي ويا. هيو ڀاڳ ڦٽل جن جو، سي ڀاڳ بڻائي ويا. هيو ڀاڳ ڦٽل جن جو، سي ڀاڳ بڻائي ويا. رهندو نالو امر تنهنجو، هوندا جيسين سج چنڊ تارا. ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا. اها منٿ مڃيندين تون، ڪامل ڪرڻيء وارا. ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا.